मोर मयारुक देश के रहवइया हो, जोहार। काली माघी पुन्नी के परब रहिस। माघ के महीना विशेष रूप ले नदिया, तरिया अउ जल सोता मन ले जुरियाए माने जाथे। हमर शास्त्र म कहे गे हे, "माघे निमग्नाः सलिले सुशीते विमुक्त पापाः त्रिदिवं प्रयान्ति।" माने माघ महीना म कोनो भी पबरित तरिया म स्नाने ल पबरित माने जाथे। दुनिया के हर समाज म नदिया संग जुड़े कोनो न कोनो परंपरा होथेच। हमर संस्कृति का हे कि हजारों बछर जुन्ना हवय, इही पाय के एखर विस्तार हमर इहाँ अउ जादा मिलथे। भारत म कोनो अइसे दिन नइ होही, जब देश के कोनो न कोनो कोना म पानी ले जुरियाए कोनो उत्सव नइ होवय। माघ के दिन म लोगन अपन घर परिवार, सुख सुविधा छोड़ के पूरा महीना नदिया के किनारे कल्पवास करे बर जाथें। ए पइत हरिद्वार म कुंभ घलो होवत हे। जल हमर खातिर जीवन घलो हे, आस्था घलो हे अउ विकास के धारा घलो हे। पानी एक रकम ले पारस ले जादा महत्वपूर्ण हे। कहे जाथे, पारस के छुए ले लोहा सोना म बदल जाथे, वइसनेच पानी के स्पर्श जिनगी खातिर जरूरी हे, विकास खातिर जरूरी हे। संगवारी हो, माघ महीना ला जल ले जोड़े के संभवतः एक ठन अउ कारण घलो हे। एखर बादे ले ठंडी खतम हो जाथे अउ गर्मी के आरो होए लगथे। इही पाय के पानी के संरक्षण खातिर हमन ला अभिच्चे ले प्रयास चालू कर देना चाही। कुछ दिन बाद मार्च महीना म 22 तारीख के विश्व जल दिवस घलो हे। मोला यूपी के आराध्या जी मन लिखे हें कि दुनिया म करोड़ों लोगन अपन जिनगी के बहुत बड़े हिस्सा पानी के कमी ला पूरा करे म लगा देथें। बिन पानी सब सून, अइसनेच नइ कहे गे हे। पानी के संकट ला हल करे खातिर एक बहुते अच्छा संदेशा पश्चिम बंगाल के उत्तर दिनाजपुर ले सुजीत जी मन मोला भेजे हें। सुजीत जी मन मोला लिखे हें कि प्रकृति ह जल के रूप म हमन ला एक सामूहिक उपहार दे हे। इही पाय के एला बचाए के जिम्मेवारी घलो सामूहिक हे। ये बात सिरतोन हे, जइसे सामूहिक उपहार हे, वइसनेच सामूहिक उत्तरदायित्व घलो हे। सुजीत जी के बात बिल्कुल सही हे। नदिया, तरिया, झील, बरसा या भुइयां के पानी, ये सब्बो हर कोनो खातिर हे। संगवारी हो, एक बखत रहिस, जब गांव म कुआं, पोखरा, इनखर देखभाल सब्बो मिल के करत रहिन। अब अइसने एक प्रयास तमिलनाडु के तिरुवन्नामलाई म होवत हे। इहां स्थानीय लोगन मन अपन कुआं ला संरक्षित करे खातिर अभियान चलाए हें। ये लोगन मन अपन क्षेत्र म कइयों बच्छर ले बंद पड़े सार्वजनिक कुआं मन ला फेर जियावत हें। मध्य प्रदेश के अगरोथा गांव के बबीता राजपूत जी मन जेन करत हें, ओखर ले आप सब्बो मन ला प्रेरणा मिलही। बबीता जी के गांव बुंदेलखंड म हे। उनखर गांव के नजीक कभू एक ठन बहुत बड़का झील रहिस, जेन सुखा गे रहिस। उनमन गांवे के दूसर माई लोगिन मन ला संग म लेइन अउ झील तक पानी ले जाए खातिर एक नहर बना देइन। ये नहर ले बरसा के पानी सोझ झील म जाए लगिस। अब ये झील पानी ले भरे रहिथे। संगवारी हो, उत्तराखंड के बागेश्वर के रहइया जगदीश कुनियाल जी के काम घलो बहुत कुछ सिखाथे। जगदीश जी के गांव अउ तीर तखार के क्षेत्र पानी के आवश्यकता खातिर एके प्राकृतिक सोता ऊपर निर्भर रहिस। फेर कइयों बच्छर पहिली ये सोता सुखा गइस। एखर ले पूरा क्षेत्र म पानी के संकट गहरात गइस। जगदीश जी मन ये संकट के हल वृक्षारोपण ले करे के ठानिन। उनमन जम्मो क्षेत्र म गांव के लोगन संग मिलके हजारों पेड़ लगाइन अउ आज उनकर क्षेत्र के सुखा चुके जल सोता मन फेर भर गे हें। संगवारी हो, पानी ल लेके हमन ल इही रकम अपन सामूहिक जिम्मेदारी ल समझना होही। भारत के ज्यादातर हिस्सा म मई जून म बरसा चालू हो जाथे। का हमन अभिच्चे ले अपन तीर तखार के जल सोता मन के सफाई खातिर, बरसा जल के संचयन खातिर 100 दिन के कोनो अभियान शुरू कर सकत हन? इही सोच के संग अब ले कुछ दिन बाद जल शक्ति मंत्रालय कोति ले घलो जल शक्ति अभियान कैच the rain घलो शुरू करे जात हे। ये अभियान के मूल मंत्र हे Catch the rain, where it falls, when it falls। हमन अभी ले जुटबो, हम पहिली ले जेन रेन वाटर हार्वेस्टिंग सिस्टम हे, ओला दुरुस्त करवा लेबो। गांव म, तरिया म, पोखरा के सफाई करवा लेबो, जल सोता मन तक जावत पानी के रद्दा के रुकावट दूर कर लेबो, त जादा ले जादा बरसा जल के संचयन कर पाबो। मोर मयारुक देश के रहवइया हो, जब माघ महीना अउ ओखर आध्यात्मिक, सामाजिक महत्तम के चर्चा होथे, त ये चर्चा एक नाम के बिना पूरा नइ होवय। ये नाव हे संत रविदास जी के। माघी पुन्नी के दिन संत रविदास जी के जयंती होथे। आज घलो संत रविदास जी के आखर, उनखर ज्ञान हमर पथ प्रदर्शन करत हे। उन मन कहे रहिन, "एकै माटी के सब भांडे, सबका एकौ सिरजनहार, रविदास व्यापै एकै घट भीतर, सबकौ एकै घड़ै कुम्हार।" हम जम्मो मन एके माटी के बर्तन हन। हम जम्मो मन ल एके ह गढ़े हे। संत रविदास जी ह समाज म व्याप्त विकृति मन ऊपर हमेशा खुल के अपन बात कहे हें। उन मन ये विकृति मन ल समाज के आघू म रखिन, ओला सुधारे के रद्दा देखाइन। अउ तभे मीरा जी मन कहे रहिन, "गुरु मिलिया रैदास, दीन्ही ज्ञान की गुटकी।" माने गुरु के रूप म रैदास मिलिन अउ वो मन सच्चा ज्ञान के घुट्टी पियाइन। ये मोर सुभाग हे कि मैं संत रविदास जी के जन्म स्थली वाराणसी ले जुड़े हवं। संत रविदास जी के जिंदगी के आध्यात्मिक ऊंचाई ल अउ उनखर ऊर्जा ल मैं वो तीरथ स्थल म अनुभव करे हवं। संगवारी हो, रविदास जी कहत रहिन, "करम बंधन में बंध रहियो, फल की ना तजियो आस, कर्म मानुष का धर्म है, सत भाखै रविदास।" माने हमन ल सरलग अपन करम करत रहना चाही, फेर फल त मिलबे करही। माने करम के सिद्धि त होथेच होथे। हमर युवा मन ल एक अउ बात संत रविदास जी मन ले खचित सीखना चाही। युवा मन ल कोनो काम करे खातिर खुद ल जुन्ना तौर तरीका म नइ बंधना चाही। आप मन अपन जिंदगी ल खुदे तय करव, अपन तौर तरीका घलो खुदे बनावव अउ अपन लक्ष्य घलो खुदे तय करव। अगर आपके विवेके, आपके आत्मविश्वास जबर हे, त आप मन ल दुनिया म कोनो चीज ले डरे के जरूरत नइये। मैं अइसे ए पाय के कहत हंव, काहे कि कइयों बार हमर युवा एक चले आवत सोच के दबाव म वो काम नइ कर पावंय, जेन ल करना सिरतोन म उन मन ल पसंद होथे। इही पाय के आप मन ल कभू नवा सोचे, नवा करे म संकोच नइ करना चाही। इही रकम संत रविदास जी मन एक ठन अउ महत्वपूर्ण संदेशा दे हें। ये संदेश हे अपन पैर ऊपर खड़े होना। हमन अपन सपना खातिर कोनो दूसर ऊपर निर्भर रहन, ये बिल्कुल ठीक नइ हे। जेन जइसे हे वइसने चलत रहय, रविदास जी कभू एखर पक्ष म नइ रहिन। अउ आज हम देखत हन कि देश के युवा घलो ये सोच के पक्ष म बिल्कुल नइ हे। आज जब मैं देश के युवा मन म अभिनव भाव देखथंव, त मोला लगथे कि हमर युवा मन ऊपर संत रविदास जी ल जरूर गरब होतिस। मोर मयारुक देश के रहवइया हो, आज राष्ट्रीय विज्ञान दिवस घलो हे। आज के दिन भारत के महान वैज्ञानिक डॉक्टर सी.वी. रमन जी के खोजे रमन इफेक्ट ल समर्पित हे। केरल ले योगेश्वरन जी ह नमो ऐप म लिखे हें कि रमन इफेक्ट के खोज ह जम्मो विज्ञान के दिशा ल बदल दे रहिस। एखर ले जुड़े एक बहुते अच्छा संदेश मोला नासिक के स्नेहिल जी ह घलो भेजे हे। स्नेहिल जी मन लिखे हें कि हमर देश के अनगिनत वैज्ञानिक हें, जिनखर योगदान के बिना विज्ञान अतका प्रगति नइ कर सकतिस। हम जइसे दुनिया के दूसर वैज्ञानिक मन के बारे म जानथन, वइसने हमन ल भारत के वैज्ञानिक मन के बारे म घलो जानना चाही। मैं घलो मन की बात के ये श्रोता मन के बात ले सहमत हंव। मैं खचित चाहूं कि हमर युवा भारत के वैज्ञानिक इतिहास ल, हमर वैज्ञानिक मन ल जानय, समझय अउ खूब पढ़य। संगवारी हो, जब हम विज्ञान के बात करथन, त कइयों बारी एला लोगन भौतिकी, रसायन शास्त्र या फिर प्रयोगशाला तक सीमित कर देथें। फेर विज्ञान के विस्तार एखर ले कहीं जादा हे। अउ आत्मनिर्भर भारत अभियान म विज्ञान के शक्ति के बहुत योगदान घलो हे। हमन ल विज्ञान ल लैब टू लैंड के मंतर के संग आगू बढ़ाना होही। उदाहरण के रूप म हैदराबाद के चिंतला वेंकट रेड्डी जी हें। रेड्डी जी के एक डॉक्टर मित्र हें। उनला एक घांव विटामिन डी के कमी ले होवइया बीमारी अउ ओखर खतरा के बारे म बताइन। रेड्डी जी किसान हें। उनमन सोचिन कि वो ये समस्या के समाधान खातिर का कर सकत हें। एखर बाद उन मन मेहनत करिन अउ गेहूं चावल के अइसे प्रजाति विकसित करिन, जेन खास रूप म विटामिन डी युक्त हे। ए महीना उन मन ल world intellectual property organisation Geneva ले पेटेंट घलो मिले हे। ये हमर सरकार के सुभाग हे कि वेंकट रेड्डी जी ल पाछू बछर पद्मश्री ले घलो सम्मानित करे गे हे। अइसने बहुते अभिनव तरीका ले लद्दाख के उर्गेन फुत्सौग घलो काम करत हें। उर्गेन जी अतका ऊंचाई म ऑर्गेनिक तरीका ले खेती करके करीबन 20 फसल उगावत हें। उहू घलो चक्रीय तरीका ले, माने वो एक फसल के कचरा ला दूसरा फसल म खाद के रूप म उपयोग करथें। हवय ना कमाल के बात? इही रकम गुजरात के पाटन जिला म कामराज भाई चौधरी मन घरे म सहजन के अच्छा बीजा विकसित करे हें। सहजन ल कुछ लोगन सरगवा बोलथें। एला मोरिंगा या ड्रम स्टिक घलो कहे जाथे। अच्छा बीजा के सहायता ले जेन सहजन पैदा होथे, ओखर गुणवत्ता घलो बने होथे। अपन उपज ल वोमन अब तमिलनाडु अउ पश्चिम बंगाल भेज के अपन आय ल घलो बढ़ावत हें। संगवारी हो, आजकल चिया सीड्स के नांव आप मन बहुते सुनत होहू। स्वास्थ्य जागरूकता ले जुड़े लोगन मन एला बने महत्तम देथें अउ दुनिया म एखर बड़का मांग घलो हे। भारत म एला ज्यादातर बाहर ले मंगाए जाथे, फेर अब चिया सीड्स म आत्मनिर्भरता के बीड़ा लोगन घलो उठावत हें। अइसने यूपी के बाराबंकी म हरीशचंद्र जी मन चिया सीड्स के खेती शुरू करे हें। चिया सीड्स के खेती उनखर आमदनी घलो बढ़ाही अउ आत्मनिर्भर भारत अभियान म घलो सहायता करही। संगवारी हो, कृषि अपशिष्ट ले धन बनाए के कइयों प्रयोग देश भर म घलो सफलतापूर्वक चलत हे। जइसे मदुरई के मुरुगेशन जी केला के अपशिष्ट ले रस्सी बनाए के एक मशीन बनाए हें। मुरुगेशन जी के ये आविष्कार ले पर्यावरण अउ गंदगी के घलो समाधान होही अउ किसान मन बर अतिरिक्त आय के रद्दा घलो बनही। संगवारी हो, मन की बात के श्रोता मन ल अतका लोगन के बारे म बताए के मोर उद्देश्य इही हे कि हम जम्मो मन इनखर ले प्रेरणा ले सकन। जब देश के हर नागरिक जिंदगी म विज्ञान के विस्तार करही, हर क्षेत्र म करही, तब प्रगति के रद्दा घलो खुलही अउ देश आत्मनिर्भर घलो बनही। अउ मोला विश्वास हे, एला देश के हर नागरिक कर सकत हे। मोर मयारुक संगवारी हो, कोलकाता के रंजन जी ह अपन पाती म बहुते रुचिकर अउ बुनियादी सवाल पूछे हे अउ संगे सुंदर तरीका ले ओखर जवाब घलो दे के प्रयास करे हे। वो मन लिखथें कि जब हम आत्मनिर्भर होए के बात करथन, त एखर हमर खातिर का अर्थ होथे? इही सवाल के जवाब म उन मन खुदे आघू लिखे हें कि आत्मनिर्भर भारत अभियान खाली एक शासकीय योजना नइये, बल्कि एक राष्ट्रीय भावना हे। वो मन मानथें कि आत्मनिर्भर होए के अर्थ हे अपन भाग्य के फैसला खुदे करना, माने स्वयं अपन भाग्य के नियंता होना। रंजन बाबू के बात 100 टका सही हे। उनखर बात ल आघू बढ़ावत मैं घलो ये कहूं कि आत्मनिर्भरता के पहली शर्त होथे अपन देश के जिनिस ऊपर गरब होना, अपन देश के लोगन के बनाए जिनिस ऊपर गरब होना। जब हर देशवासी गरब करथे, हर देशवासी जुड़थे, त आत्मनिर्भर भारत खाली एक आर्थिक अभियाने नइ रहिके एक राष्ट्रीय भावना बन जाथे। जब आकाश म हम अपन देश म बने लड़ाकू विमान तेजस ल कलाबाजी खावत देखथन, जब भारत म बने टैंक, भारत म बने मिसाइल हमर गौरव बढ़ाथे, जब समृद्ध देश म हम मेट्रो रेल के मेड इन इंडिया कोच देखथन, जब दर्जनों देश तक made in India corona vaccine ल पहुंचत देखथन, त हमर मस्तक अउ ऊंचा हो जाथे। अउ अइसने नइ हे कि बड़े-बड़े जिनिसे भारत ल आत्मनिर्भर बनाही। भारत म बने कपड़ा, भारत के योग्य कारीगर मन के बनाए हस्तकला के सामान, भारत के इलेक्ट्रॉनिक उपकरण, भारत के मोबाइल, हर क्षेत्र म हमन ल ये गौरव ल बढ़ाना होही। जब हम ये सोच के संग आघू बढ़बो, तभे सही मायना म आत्मनिर्भर बन पाबो। अउ संगवारी हो, मोला खुशी हे कि आत्मनिर्भर भारत के ये मंतर देश के गांव-गांव म पहुंचत हे। बिहार के बेतिया म इही होइस, जेखर बारे म मोला मीडिया म पढ़े ल मिलिस। बेतिया के रहइया प्रमोद जी, दिल्ली म एक तकनीशियन के रूप म एलईडी बल्ब बनाए वाले फैक्ट्री म काम करथें। उन मन ये फैक्ट्री म काम करत बखत पूरा प्रक्रिया ला बहुते बारीकी ले समझिन। फिर कोरोना के दौरान प्रमोद जी ला अपन घर वापस लौटना पड़िस। आप मन जानत हव, लहुटे के बाद प्रमोद जी मन का करिन? उन मन खुदे एलईडी बल्ब बनाए के एक नानुक इकाई शुरू करिन। उन मन अपन क्षेत्र के कुछ युवा मन ला साथ लेइन अउ कुछे महीना म फैक्ट्री वर्कर ले फैक्ट्री ओनर बने तक के सफर पूरा करिन। वोहू घलो अपन घर में रहत हुए। एक ठन अउ उदाहरण हे यूपी के गढ़ मुक्तेश्वर के। गढ़ मुक्तेश्वर ले श्रीमान संतोष जी मन लिखे हें कि कइसे कोरोना काल म उन मन आपदा ल अवसर म बदलिन। संतोष जी के पुरखा मन शानदार कारीगर रहिन, चटाई बनाए के काम करत रहिन। कोरोना के बखत जब बाकी काम रुकिस, त ये लोगन मन बड़ ऊर्जा अउ उछाह संग चटाई बनाना चालू करिन। जल्दी उन मन ल न केवल उत्तर प्रदेश, बल्कि आने राज्य मन ले घलो चटाई के आर्डर मिलना शुरू होइस। संतोष जी मन ये घलो बताए हें, एखर ले ये क्षेत्र के सैकड़ों बच्छर जुन्ना सुंदर कला ला घलो एक नवा ताकत मिले हे। संगवारी हो, देश भर म अइसे कइयों उदाहरण हे, जिहां लोगन मन आत्मनिर्भर भारत अभियान म इही रकम अपन योगदान देवत हें। आज ये एक भाव बन चुके हे, जेन आम जन के मन म बोहावत हे। मोर मयारुक देश के रहवइया हो, मैं नमो ऐप म गुड़गांव निवासी मयूर के एक रुचिकर पोस्ट देखेंव। वो मन जुनूनी बर्ड वाचर अउ प्रकृति प्रेमी हें। मयूर जी मन लिखे हें कि मैं त हरियाणा म रहिथंव, फेर मैं चाहत हंव कि आप मन असम के लोगन अउ विशेष रूप म काजीरंगा के लोगन मन के चर्चा करें। मोला लगिस कि मयूर जी गेंडा के बारे म बात करहीं, जेन ला उहाँ के गौरव कहे जाथे। फेर मयूर जी मन काजीरंगा म वाटर फाउल्स मन के संख्या म होए बढ़ोतरी ला लेके असम के लोगन मन के सराहना खातिर कहे हें। मैं खोजत रहेंव कि हम वाटर फाउल्स ला साधारण शब्द म का कहि सकत हन, त एक ठन शब्द मिलिस, जल पक्षी। अइसे पक्षी जेखर बसेरा पेड़ ऊपर नइ, पानी ऊपर होथे, जइसे बतख आदि। काजीरंगा राष्ट्रीय उद्यान अउ बाघ संरक्षण आयोग कुछ बखत ले राष्ट्रीय वाटर फाउल्स सेंसस करत आवत हे। ये गणना म जल पक्षी के संख्या के पता चलथे अउ उनखर पसंद के रहन-सहन के जानकारी मिलथे। अभी 2-3 सप्ताह पहिली सर्वेक्षण फेर शुरू होए हे। आप मन ल घलो ये जान के खुशी होही कि ये पइत जल पक्षी के संख्या पाछू बछर के तुलना म करीबन 175 प्रतिशत जादा आए हे। ये गणना के दौरान काजीरंगा राष्ट्रीय उद्यान म पक्षी मन के कुल 112 प्रजाति देखे गे हे। एमा ले 58 प्रजाति यूरोप, मध्य एशिया अउ पूर्व एशिया समेत दुनिया के आने हिस्सा ले आए ठंड के मौसम के प्रवासी हे। एखर सबले महत्वपूर्ण कारण ये हे कि इहां बेहतर जल संरक्षण होए के संग मानव हस्तक्षेप बहुत कम हे। वइसे कुछ मामला म सकारात्मक मानव हस्तक्षेप घलो बहुत महत्वपूर्ण होथे। असम के श्री जादव पायेंग मन ल देखव, आप मन म कुछ लोगन उनखर बारे म खचित जानत होहू। अपन कार्य खातिर उन मन ल पद्म सम्मान मिले हे। श्री जादव पायेंग वो मनखे हें, जेन मन असम म मजूली आइलैंड म करीबन 300 हेक्टेयर वृक्षारोपण म अपन सक्रिय योगदान दिए हें। वो मन वन संरक्षण खातिर काम करत आए हें अउ लोगन मन ल वृक्षारोपण अउ जैव विविधता के संरक्षण ल लेके प्रेरित करे म घलो जुटे हें। संगवारी हो, असम म हमर मंदिर मन घलो प्रकृति के संरक्षण म अपन अलगे भूमिका निभावत हें। यदि आप मन हमर मंदिर मन ल देखहू, त पाहू कि हर मंदिर के नजीक तरिया होथे। हजो स्थित हयाग्रीव मधेब मंदिर, सोनितपुर के नागशंकर मंदिर अउ गुवाहाटी म स्थित उग्रतारा मंदिर के नजीक ये रकम के कईयो तरिया हें। इनखर उपयोग विलुप्त होवत कछुआ के प्रजाति ल बचाए खातिर करे जावत हे। असम म कछुआ के सबले ज्यादा प्रजाति पाए जाथे। मंदिर मन के ये तरिया कछुआ के संरक्षण, प्रजनन अउ उनखर बारे म प्रशिक्षण खातिर एक सुंदर ठिया बन सकत हे। मोर मयारुक देश के रहवइया हो, कुछ लोगन समझथें कि आविष्कार करे खातिर आपके वैज्ञानिक होना जरूरी हे। कुछ सोचथें कि दूसर मन ला कुछु सिखोए खातिर आपके शिक्षक होना जरूरी हे। ए सोच ला चुनौती देवइया मनखे हमेशा सराहनीय होथें। अब जइसे का कोई कोनो ला सैनिक बने बर प्रशिक्षित करत हे, त का ओखर सैनिक होना जरूरी हे? आप मन सोचत होहू कि हाँ, जरूरी हे। फेर इहाँ थोकिन घुमाव हे। माई जीओवी म कमलकांत जी मन मीडिया के एक रिपोर्ट साझा करे हें, जेन कुछु अलग बात कहिथे। ओडिशा म अराखुड़ा म एक सज्जन हे, नायक सर। वइसे इनखर नांव सिलू नायक हे, फेर सब्बो मन उनला नायक सर बुलाथें। असल म वो मन मैन ऑन ए मिशन हें। वो मन वो युवा मन ला मुफत म प्रशिक्षित करथें, जेन मन सेना म जाना चाहथें। नायक सर के संस्था के नांव महागुरु बटालियन हे। एमे शारीरिक स्वास्थ्य ले साक्षात्कार तक अउ लेखन ले प्रशिक्षण तक, ये जम्मो पहलू के बारे म बताए जाथे। आप मन ल ये जान के हैरानी होही कि उनमन जेन लोगन ल प्रशिक्षण दे हें, वो मन थल सेना, जल सेना, वायु सेना, सीआरपीएफ, बीएसएफ, अइसे वर्दीधारी बल मन म अपन जगह बनाए हें। वइसे आप ये जान के घलो आश्चर्य ले भर जाहू कि सिलू नायक जी मन खुद ओडिशा पुलिस म भर्ती होए के प्रयास करे रहिन, फेर वो मन सफल नइ हो पाइन। एखर बावजूद वो मन अपन प्रशिक्षण के दम म अनेकों युवा मन ल राष्ट्र सेवा के योग्य बनाइन। आवव, हम सब्बो मन मिलके नायक सर ल शुभकामना देवन कि वो मन हमर देश खातिर अउ जादा नायक तियार करें। संगवारी हो, कभू-कभू बड़ नानुक अउ साधारण सवाल घलो मन ल झकझोर जाथे। ये सवाल लंबा नइ होवय, बहुत साधारण होथे, फेर वो हमन ल सोचे म मजबूर कर देथे। कुछ दिन पाछू हैदराबाद के अपर्णा रेड्डी जी मोर ले अइसने एक सवाल पूछिन। वो मन कहिन कि आप अतका बछर ले पीएम हवव, अतका बछर सीएम रहेव, का आप मन ल लगथे कि कुछु कमी रहि गे हे? अपर्णा जी के सवाल बहुत सहज हे, फेर ओतकेच मुश्किल घलो। मैं ये सवाल ऊपर विचार करेंव अउ खुद ले कहेंव, मोर एक कमी ये रहिस कि मैं दुनिया के सबले जुन्ना भाखा तमिल सीखे के बहुत प्रयास नइ कर पाएंव। मैं तमिल नइ सीख पाएंव। ये एक अइसे सुंदर भाखा हे, जेन दुनिया भर म लोकप्रिय हे। बहुत अक मनखे मन मोला तमिल साहित्य के गुणवत्ता अउ ओमे लिखाए कविता के गहराई के बारे म बहुत कुछ बताए हें। भारत अइसने अनेक भाखा मन के स्थली हे, जेन हमर संस्कृति अउ गौरव के चिन्हारी हे। भाखा के बारे म बात करत मैं एक नानकुन रुचिकर क्लिप आप सबके संग साझा करना चाहत हूँ। भवतां सर्वेषां हार्दं हार्दं स्वागतम् अस्ति। एकतामूर्त्याः दक्षिणतः सातपुला पर्वतमाला अस्ति। एकतामूर्त्याः वामतः विंध्याचल पर्वतमाला अस्ति। एकतामूर्त्याः नर्मदा नदीस्य उपरि भागे वर्तते। अहम् एकतामूर्त्याः कार्यकर्ता अस्ति। सरदार वल्लभभाई पटेलः लौहपुरुषः इति उच्यते। असल म अभी जेन आप मन सुनत रहेव, वो स्टैचू ऑफ यूनिटी म एक गाइड संस्कृत म लोगन मन ल सरदार पटेल के सबले ऊंचा प्रतिमा के बारे म बतावत हे। आप मन ल जान के खुशी होही कि केवड़िया म 15 ले जादा गाइड धारा प्रवाह संस्कृत म लोगन मन ल गाइड करथें। अब मैं आप मन ल एक ठन अउ आवाज सुनवावत हंव। कन्दुकं प्रक्षेपकाय काला ब्रह्मचारी कन्दुकं प्रक्षिप्तवान् तदा साक्षान्महाविद्यालयस्य दलनायकः अखिलेश पाण्डेयः तीव्रगत्या फलकेन कन्दुकं ताडितं। तदा आकाशमार्गेण उड्डयन् कन्दुकं सीमारेखातः बहिर्गतम्। अतः खण्डधावनाः तेषां कोषे खण्डधावनाः पुनः आप मन घलो एला सुन के हैरान होगे होहू। असल म ये संस्कृत म करे क्रिकेट कमेंट्री हे। वाराणसी म संस्कृत महाविद्यालय मन के बीच एक क्रिकेट प्रतियोगिता होथे। ये महाविद्यालय हे शास्त्रार्थ महाविद्यालय, स्वामी वेदांती वेद विद्यापीठ, श्री ब्रह्म वेद विद्यालय अउ इंटरनेशनल चंद्रमौली चैरिटेबल ट्रस्ट। ये प्रतियोगिता के मैच के दौरान कमेंट्री संस्कृत म घलो करे जाथे। अभी मैं वो कमेंट्री के एक बहुते छोटा हिस्सा आप मन ला सुनवायों। इही नहीं, ये प्रतियोगिता म खिलाड़ी अउ कमेंटेटर पारंपरिक परिधान म दिखथें। यदि आप मन ला ऊर्जा, उत्तेजना, रहस्य, जम्मो कुछ एक सगरा चाही, त आप मन ला खेल के कमेंट्री सुनना चाही। टीवी आए के बहुत पहिली स्पोर्ट्स कमेंट्री वो माध्यम रहिस, जेखर ले क्रिकेट अउ हॉकी जइसे खेल के रोमांच देश भर के लोगन मन महसूस करत रहिन। टेनिस अउ फुटबॉल मैच के कमेंट्री घलो बहुत अच्छा तरीका ले प्रस्तुत करे जाथे। हमन देखे हन कि जेन खेल म कमेंट्री समृद्ध हे, ओखर प्रचार प्रसार बहुत तेजी ले होथे। हमर इहाँ घलो बहुत अकन भारतीय खेल हवय, फेर वो मन में कमेंट्री कल्चर नइ आए हे, अउ इही कारण वो लुप्त होए के स्थिति म हवय। मोर मन में एक विचार हे, का हे न, आने-आने खेल अउ विशेषकर भारतीय खेल के बने कमेंट्री जादा ले जादा भाखा म होवय। हमन ला एला प्रोत्साहित करे के बारे म खचित सोचना चाही। मैं खेल मंत्रालय अउ निजी संस्थान के सहयोगी मन ले ए बारे म सोचे के आग्रह करहूं। मोर मयारुक युवा संगवारी हो, अवइया कुछ महीना आप सब्बो के जिंदगी म विशेष महत्तम रखथे। अधिकतर युवा साथी मन के परीक्षा होही। आप जम्मो मन ला सुरता हे ना, वॉरियर बनना हे, वरियर नहीं। हाँसत परीक्षा देवाना हे अउ मुस्कावत लहुटना हे। कोनो अउ ले नइ, अपन आप ले स्पर्धा करना हे। पर्याप्त नींद घलो लेना हे अउ समय प्रबंधन घलो करना हे। खेलना घलो नइ छोड़ना हे, काहे कि जेन खेले वो खिले। रिवीजन अउ याद करे के स्मार्ट तरीका अपनाना हे। माने कुल मिला के ये परीक्षा म अपन सर्वोत्तम ल बाहिर लाना हे। आप मन सोचत होहू, ये सब होही कइसे? हम जम्मो मिल के ये करने वाला हन। हर बच्छर जइसे ये बच्छर घलो हमन करबो परीक्षा पे चर्चा। फेर मार्च म होवइया परीक्षा पे चर्चा ले पहिली मोर आप जम्मो एग्जाम वॉरियर्स, पालक अउ शिक्षक मन ले अनुरोध हे कि अपन अनुभव, अपन टिप्स खचित साझा करें। आप मन माई जीओवी म साझा कर सकत हव, नरेंद्र मोदी ऐप म साझा कर सकत हव। ए पइत परीक्षा पे चर्चा म युवा मन के संगे संग पालक अउ शिक्षक मन घलो आमंत्रित हें। कइसे भागीदारी करना हे, कइसे पुरस्कार जीतना हे, कइसे मोर संग चर्चा के अवसर पाना हे, ये जम्मो जानकारी आप मन ल माई जीओवी म मिलही। अब तक 1 लाख ले जादा विद्यार्थी, करीबन 40,000 पालक अउ करीबन 10,000 शिक्षक भाग ले चुके हें। आप मन घलो आजे भाग लेवव। ये कोरोना के बखत म मैं ह कुछ समय निकाल के एग्जाम वॉरियर बुक म घलो कइयों नवा मंतर जोड़े हवं। अब एमे पालक मन बर घलो कुछ मंतर जोड़े गे हे। ये मंतर मन ले जुड़े ढेरन रुचिकर गतिविधि नरेंद्र मोदी ऐप म दे गे हे, जेन आपके भीतर के एग्जाम वॉरियर ल जागृत करे म सहायता करही। आप मन एला खचित प्रयोग करके देखव। जम्मो युवा संगवारी मन ला अवइया परीक्षा खातिर गाड़ा गाड़ा शुभकामना। मोर मयारुक देश के रहवइया हो, मार्च के महीना हमर आर्थिक बछर के आखिरी महीना घलो होथे। इही पाय के आप मन म ले बहुत अकन मनखे मन बर बहुत व्यस्तता घलो रही। अब जेन रकम ले देश म आर्थिक गतिविधि तेज होवत हे, ओखर ले हमर व्यापारी अउ उद्यमी संगवारी मन के व्यस्तता घलो बहुत बढ़त हवय। ये जम्मो काम के बीच हमन ला कोरोना ले सावधानी कम नइ करना हे। आप जम्मो मन स्वस्थ रहू, खुश रहू, कर्तव्य पथ म डटे रहू, त देश तेजी ले आगू बढ़त रही। आप जम्मो मन ला तिहार मन के अग्रिम शुभकामना, संगे संग कोरोना के संबंध म जेन भी नियम के पालन करना हे, ओमे कोनो ढिलाई नइ आना चाही। बहुत बहुत धन्यवाद।